राम राम सारी यूट्यूब फैमिली नै, राधा रानी चैनल में आपका स्वागत है। आज मैं लेकर आई हूँ धर्मराज की कहानी। ये कहानी सकरांत तै ली जावै है और सकरांत तै अगली सकरांत तक नित नेम रोज नहा धो के जल का लोटा लेके और कही जावै है या कहानी। भाई इस कहानी का नेम टेम धर्म कर्म बहुत अच्छे से करना है। रोज नित नेम पै ले लिया मैंने जल का लोटा और ये ले लिए मैंने तिलां के दाने और ले लिया हमने चंदन तिलक, जो माथे पे लगा के, तिलक के बिना अधूरी मानी जावे पूजा। क्याहें की भी करां आपां, माथे तिलक लगाना है। तो माथे तिलक लगा के ना, इब आपां कहानी शुरू करांगे। बे आओ सुन ल्यो सारी, हुंगारे भरियो। बे तिलां के दाने हाथ में ले लिए, इब कहानी शुरू करां हां। और हुंगारे भरण आला जरूर होना चाहिए धोरै। नहीं हो तो तुलसी माता नै साक्षी मान के तुलसी माता धोरै बैठ के कह ले। इब कहानी शुरू करां हां। एक बुढ़िया थी, सवेरे नहा धो के मंदिर में जांदी, पाठ पूजा करदी, राम के नां लेंदी, बहुत धर्म कर्म करया करदी। तो पुण्य दान धर्म एकादशी पुणवासी सारे कर लिए थे उसने, जितने भी दान धर्म होए हैं। तो बुढ़िया पूरी होगी 100 साल की। तो राम का घर का बुलोवा आ गया। तो बुढ़िया नै लेण आ गए यम के दूत। चाल बुढ़िया। बुढ़िया चाल पड़ी। चाल पड़ी तो अपना आगे आई तो त्रिवेणी नदी। त्रिवेणी नदी आई तो बोली, बुढ़िया, इसमें को लिकड़ना है, चाल। बोली, मन्नै ये सांप वगैरह कितने पड़े इसमें, बिच्छू डंक मारेंगे मेरै। बोली, बुढ़िया, जे तन्नै गऊ का दान कर रख्या हो तो ध्यान कर, गऊ माता नै बुला, तो गऊ माता पैर तारेगी, जे तन्नै अच्छा कर्म कर रख्या है। बुढ़िया नै ध्यान दिया, बोली, ग्यास का दिन गऊ दान करया था मन्नै, गऊ माता मन्नै पार तार। तो गऊ माता आगी। गऊ माता आगी तो बिठा के बुढ़िया पैर तैर दी त्रिवेणी नदी तै। तैर दी तो आगे घोर जंगल आ गया। कंडे पड़े। धरती तपै, कुआं ठंडी। अपने बोली, मेरे तो पैर जलै हैं, कांडे चुभै हैं पैरां में। बोली, बुढ़िया, जूती चप्पल का दान कर रख्या हो तो ध्यान कर। बुढ़िया नै ध्यान मारया, जूती भी दे रखी, बूट भी दे रखे हैं। तो बुढ़िया के पैरां में चप्पल बूट आ गए। आ गए तो अपने चालेंगे ही आगे, चालेंगे ही तो अपने साल भर में पहुंचना पड़ै होड़ै। रास्ते में 70 आवै, ताती ठंडी, तूफान आवै, कोई आंधी आवै, कोई बारिश आवै। बारिश आवै जूं छतरी मिल जे, बुढ़िया नै दान कर रखी थी। अपना रहण नै कमरा कोठड़ी भी मिल जे था, खाण नै भूख लग आई मन्नै तो सत पकवानी आएगी। क्यों बुढ़िया नै सारा सौदा दान कर रख्या था। अपना राह भूल गई तो मैं तो राह भूल गई। बोल्या, बुढ़िया ध्यान कर, कुत्ता राह दिखावैगा तन्नै। तो कुत्ता तै भी दान कर रख्या था। सारा सौदा, पहुंच गई वा साल भर में जड़ै। धर्मराज का दरबार आगे पहुंची तो सेवकां नै जो पहरेदार थे, दरवाजा बंद कर दिया। दरवाजा बंद कर दिया तो अंदर बड़ने नहीं देवै। हाथ जोड़ के खड़ी होगी कि हे धर्मराज, मन्नै के पाप कर दिया, मन्नै तो बहुत धर्म कर्म करया है, धर्मराज की मैं क्यां तै नहीं आण देंदे। तो बोले, बुढ़िया, तन्नै धर्म कर्म तो बहुत करया है, लेकिन तन्नै धर्मराज की कहानी कोनी कही। धर्मराज की कहानी कहो और जूं ही तन्नै आगे रास्ता पावैगा। बोली, इब तो मैं आगी, मन्नै 7 दिन खातर धरती पे भेज दे, मैं 7 दिन में कर आऊंगी जो कुछ करना है। कह के कहानी तो बुढ़िया उल्टी भेज दी। उल्टी भेज दी तो आगे गई तो उसकी तो खोड़ जला दी। अब किसे नै नहीं दिखा, क्योंकि वो तो आत्मा थी भी, सूक्ष्म शरीर था वो तो। अपना फिर हाथ जोड़ के बोली, हे धर्मराज, तन्नै उल्टी तो भेज दी, मेरा तो शरीर जला दिया, ना मैं किसी नै दिखदी, मैं कुकर कहानी कहूंगी। जे मन्नै सत्य कर्म कर रखे हैं, अच्छे कर्म कर रखे हैं, तो मन्नै इसी शक्ति दे, मैं सबनै दिखण लाग जाऊं। तो उसनै शक्ति देई, तो वा सबनै लागी दिखण। सबनै दिखण लागी तो सारे डर डर भाजैं। बुढ़िया भूतणी बन गई, बुढ़िया भूतणी बन के आगी उल्टी, सारे डर गए। भूत तै कौन कौन डरदा? सारे भीतर बड़ गए डर डर के। कुआड़ पीटैं, बारणा आगै खड़ी रै, बेटा कुआड़ खोल, तेरी माँ आई है। बहू बोली, मसां तो मरी थी, करांद कटी थी, फिर आगी, मारेगी सारयां नै। बोली, बेटा, किसे नै नहीं मारदी मैं बेटी, और मैं धर्मराज की कहानी कहण आई 7 दिन खातर, और उल्टी ए बिक जूंगी। अपना बेटा बोल्या, जामी थी, माँ थी अपनी, जाम्या था, पाल्या पोस्या, ऐड करया, कुआड़ खोल दिए। कहा जे माँ, बोली, बेटा, मन्नै सामान दे ल्या के, मैं 7 दिन खातर आई हूँ, धर्मराज की कहानी कह के उद्यापन करके उल्टी ए बिक जूंगी। बता माँ। बोली, 5 मीटर पीला कपड़ा लिया और खड़ाऊ लिया, छतरी लिया और लाड्डू और मतलब पीली मिठाई, पीला फल। तो लाड्डू लिया, केले, संतरे, पंच वस्त्र, सारा सौदा, डोगा, सारा सौदा ल्या के दे दिया। बुढ़िया की कानी कंदी उंगारा भर दे सारे। फिर सारा ने बेरा पट गया भी बुढ़िया 7 दिन खातर आई है, सारा गाम के कहानी सुन दे उसकी। तो बुढ़िया का 7 दिन हो गए पूरे, उद्यापन करके गाम का मंदिर में साधु संतां ते दिया हुआ एक बाबा ते, तो धर्मराज तक पहुंच गया। तो विमान आ गया, विमान में बैठ के चालण लगी बुढ़िया, "हमने भी ले चाल, हमने भी तेरे उंगारे भरे कानी के।" अपना में भी जिसका जिसका जी करा था, जिस जिसने उंगारे भरे थे बैठ लिए, जिसका राम का घर जाण ने जी करा था, बैठ कर रथ भर का बिक गया। धर्मराज बोल्या, "एक बुढ़िया आनी थी, इतने ने क्यूकर ल्याए?" बोल्या, "बुढ़िया ने बिठा लिए।" बोल्या, "कहानी कहण का भी इतना फल और सुनन का भी, इन्ने मेरी कहानी के उंगारे भरे हैं।" आपने बोल्या, "चलो कोई नहीं।" एक गल्लर सारी बुढ़िया ने सारा गाम तार दिया। तो यो कहानी का फल भी, जो भी धर्मराज की कहानी कहवै सुनै, उसकी पूरी करै। वे यू साल भर कह के यू कर द्यो धर्मराज का। इस पाछे एक छोटी सी कथा कहा करां, जोड़ा करना चाहिए कहानी का। तो वे एक छोटा सा जोड़ा और सुनियो। बिना आख बाबा रंगा चंगा, वृंदावन में होया सिरंगा। अन्न दिए, धन दिए, दूध दिए, पूत दिए, बहू दिए, बेटे दिए, गेलड़ी ने घी दिए, तेलड़ी ने तेल दिए, चटका की चाल दिए, फटका की मौत दिए, अंधपरी का कांदा दिए, तुलसा का पत्ता दिए, जमुना जी का नीर दिए, कान का सा बीर दिए, राधिका सी बाबो दिए, खाण ने लडुआ दिए, पीण ने ददुआ दिए, बैठण ने मडुआ दिए, सोण ने छजुआ दिए। चार घड़े जमुना जी के भरे, बाहर जाऊं जल भरया, घर आऊं धन भरया। जल में स्नान करूं, धन में दान करूं। कंधा के सुणदा के रुंगारा भर दे के। परमात्मा सबकी पूरी करे। बे या थी जोड़ा कहानी का पूरा हो गया। बे जो भी कहानी कहवै सुनै, बताइयो कमेंट में किसी लगी मेरी कहानी। और आगे भी बताइयो, सब तै शेयर करियो वीडियो ने जितना भी हो सके। और वे जितना हो सके धर्म कर्म करया करो, यू अपने गल्ला चालेगा और कुछ नहीं चलदा। यो धर्म कर्म कथा कहानी जितना भी हो सके परमात्मा का नाम लेओ। और एक बात और, जो जमाई भगवान का दिन रात नाम जपे है नी, तो उसने तो सीधा विष्णु भगवान लेण आवे है, उसने धर्मराज लेण को नहीं आंदा। जितना भी हो सके तो राम का नाम जाप करया करो, कृष्ण भगवान का, राम का, विष्णु का, शंकर का, किसे का भी कर ल्यो, एक भगवान पे ध्यान धर ल्यो। और नाम जाप करोगे तो सीधा बैकुंठ धाम जाओगे, ओड़ा धर्मराज भी नहीं आंदा है। बे पानी का लोटा ले लिया, सूरज ने देण चाली। फिर राम राम, बताइयो कहानी।